अब आलू गुंडा के बात होथे, देखे तो डायलॉग आलू गुंडा ला बोल देना वो का। हाँ, जाने वाला तेरा ध्यान किधर है? टप्पर का आलू गुंडा इधर है। Thank you. हाँ, तो भैया एक आध ठन डायलॉग बोल देना कोई कॉमेडियन वाला। ओमा मोर एक डायलॉग हवय, टीना टप्पर पिक्चर में ही डायलॉग हवय। हाँ, हाँ। कि स्टील बॉडी दिखाओ क्या, ऐसे एक हवय एक ठन। हाँ। जय जोहार संगवारी हो, आज के मोर न्यू ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं आए हूँ रायपुर के राज टॉकीज। आप मन देख सकत हो, ये हरे राज टॉकीज, ओती घुमा ले। देख सकत हो संगवारी हो, ओती बर टीना टप्पर के पोस्टर लगे संगवारी हो, एती बर मैम मन के कार हवय, एती बर पार्किंग हे, आप मन देख सकत हो। ये दे क्रांति भैया, ये देख सकत हो। आप मन ला कैसे लगिस भैया फिल्म ह? छम। छम। शानदार। हाँ। शानदार पिक्चर है। हाँ। मतलब अमलेश के फैन और जम्मो छत्तीसगढ़ ला ये पिक्चर देखना चाहिए। हाँ। कमाल की पिक्चर है, कमाल की स्टोरी है और बिल्कुल सिंपल कहानी, देख के शुरू से लेकर अंत तक आप मन हंसू, मजा उड़ाहू, जोरदार कहानी है, देखना चाहिए। तो अमलेश के रोल कौन जगह भैया? अमलेश के रोल एकदम परफेक्ट है, वो जैसे आदमी है वैसे रोल मिले हुए। हाँ। एकदम परफेक्ट रोल है। एल्सा कमाल लगे है, खूबसूरत दिखे एल्सा। नितेश के रोल बहुत कमाल के है, पप्पू भैया के कैरेक्टर बहुत कमाल, जम्मो कैरेक्टर मन जो रोल करे है, सब कमाल करे है। और ताबिर सरप्राइज पैकेज है, मत ताबिर जो विलेन करे है तो बहुत कमाल करे है। तो जम्मो कलाकार मन बहुत। तो अमलेश भैया टप्पर काबर कहिथे भैया? अमलेश भाई जो है ना, वो टप्पर वाले काम हरकत करे हुआ। हाँ, हाँ। हाँ, वो टपोरीगिरी करथे, पिक्चर में देखो समझ में आ जाही। हाँ। कमाल के अमलेश वो करे है, अभिनय करे है। और अमलेश ला मोला लगथे ज्यादा मेहनत करे नहीं पड़े होही, काबर कि ओकर नेचर के हिसाब से हाँ। ओला कैरेक्टर मिले। तो पप्पू चंद्राकर भैया, आप मन देख सकत हव। भैया, दू शब्द बोल। हाँ, बस टीना टप्पर, टप्पर मोर लड़का है। हाँ, हाँ। और टॉपर रहिथे 10वीं में। हाँ, हाँ, हाँ। बाकी मोर लिए वो सिर्फ टप्पर है, टप्पर काबर मैं बाप हों तेकर कारण। देख सकते हो संगवारी हो आप मन, स्टार छत्तीसगढ़ के। नहीं, नहीं, का डायलॉग। ये अब आलू गुंडा के बात होथे, देखे तो डायलॉग आलू गुंडा ला बोल देना वो का। हाँ, जाने वाला तेरा ध्यान किधर है? टप्पर का आलू गुंडा इधर है। सॉरी दोस्तों, अमलेश भैया का इंटरव्यू ले रहा था तो कुछ कारणवश वीडियो का वॉइस कवर नहीं हुआ, मुझे बहुत दुख है। तो देख सकते हो संगवारी हो, टीना के पापा हम मिल चुके हैं। तो भैया कुछ दो शब्द बोल दे करवा। बिल्कुल, आज हमारी पिक्चर टीना टप्पर रिलीज हो गई है। हाँ। और सब पूरे सभी से मेरा गुजारिश है, जितने भी अपने परिवार को लेके जाएं और आज पिक्चर का लुत्फ उठाएं, जो प्रणय भैया ने डायरेक्ट किए हैं। और हमें इस डेट का, इस पिक्चर का बहुत दिन से इंतजार था। सबके लिए आज वो खुशी का मिला आ गया। एक आध ठन डायलॉग बोल देना भैया। मेरा आज थोड़ा गला खराब है, 3 दिन से, लेकिन बोल देता हूँ अगर आप बोलते तो। सुन रे अमेरिकन कुत्ते और कुत्ते के पिल्ले, टीना की शादी तेरे से नहीं होगी। और आज के बाद तूने मेरी बेटी की तरफ आंख को उठा देखा ना, तो यहीं का यहीं गाड़ दूंगा, समझे? तो संगवारी हो, टीना के अम्मा हम मिल चुके हवय। तो मैम कुछ दो शब्द बोल दे। हाँ, पिक्चर देखे हो? अभी देखबो मैम, अभी देखे नहीं है। नहीं हो, बहुत अच्छा है पिक्चर, देखो, मया दुलार देवो, पूरा फैमिली लेके आओ, बहुत अच्छा पिक्चर है। तो मैम आपके टीना के मम्मी बने तो ओकर रोल वोल बता दो का। टीना के माँ के रोल, माँ के रोल, ये पापा के रोल करे है। हाँ, हाँ, हाँ। टीना मोर बेटी है। हाँ, हाँ। जाओ मया दुलार देवो, मैं तो आप ही मन मतलब बढ़ावा भाई भीड़ ला, हाँ। आप ही मन सपोर्ट करो। और सर बहुत अच्छा पिक्चर बना है, राम सर हा, ओकर धन्यवाद देना चाहता हूँ, इतना अच्छा रोल दे हे मोला। ठीक है। तो एक आध रोल मैम बता देते हैं। उसका मम्मी का ही रोल है, जाके देखो आप, अच्छा लगेगा। हाँ। संगवारी हो, हंडा फिल्म के अनिल सर हा फिल्म देखे बर आए। भाई है तो पिक्चर देखे बर आ रहे हूँ। बहुत सुग्घर फिल्म बने, एकदम पूरा भरपूर कॉमेडी से भरपूर फिल्म है। तो आप सब झन आओ और फिल्म ला देखो, आपके नजदीकी सिनेमा घर में लग गए है। फिल्म ला जाके मया दुलार दो। राम राम, जय जोहार। जय जोहार संगवारी हो, देख सकत हो हमर बीच नितेश कॉमेडियन यूट्यूबर, जोन बहुत बड़े कलाकार भी हरे और अभी टीना टप्पर मूवी में काम भी करे हवय। तो भैया संग बात करथन। तो भैया, आप मन फिल्म में काम करे कैसे लगिस टीना टप्पर? मोला एकदम जोरदार, बहुत अच्छा लगिस भाई, और एकदम दिल खुश हो गया। अपन आप लोग जब बड़े पर्दा में देखबे तो एकदम मजा आ जाथे, और सबके आशीर्वाद हरे, तो सबके आशीर्वाद से ही आज यहाँ तक के पहुंचे हैं। हाँ, तो भैया एक आध ठन डायलॉग बोल देना कोई कॉमेडियन वाला। ओमा मोर एक डायलॉग है, टीना टप्पर पिक्चर में ही डायलॉग है। हाँ, हाँ। कि स्टील बॉडी दिखाऊं क्या, ऐसे एक हवय एक ठन। हाँ, हाँ। हाँ, तो ऐसे टाइप के डायलॉग है सर वो। तो बिल्कुल आप मन जाहू तो देखहू, है ना? हाँ, तो कैसे लगिस भैया आप मन ला फिल्म में काम करे हो? के ठन अभी फिल्म में काम करे भैया? मैं तो इसे एक दो ठन में करे हूँ। अउ अभी अउ आने वाला है बहुत जल्दी। हाँ। अउ एकदम मस्त लगिस हे, पवन झा सर एकदम सरल स्वभाव वाले आदमी हरे, मस्त। हाँ। एकदम प्यार से शांतिपूर्वक समझाथे। हाँ। वो जैसे बतात रहे, तैसे करत रहे हमन ह। अब बेस्ट सीन कौन सा है ऐसे जेन में बहुत मजा आइसे बनात बनात वीडियो फिल्म बना होता? वैसे तो सबो सीन अच्छा लगिस हे, लेकिन वो लास्ट में फाइटिंग वाला सीन बढ़िया लगिस हे, है ना जी? हाँ। हाँ, एकदम मजेदार है। रियल लाइफ में भी आप ऐसे ही रहते हैं कि थोड़ा सा चेंजेस? ओकर से ज्यादा खुश नहीं मरी हमें। बहुत ज्यादा, मतलब, मैं 8 साल 12 महीना टेंशन वेंशन मोर माइंड में नहीं रहे। जी। काबर कि दिमागे खाली है। ऐसे लिखा था। सर, नजदीकी टॉकीज में, काबर कि पिक्चर है शिक्षाप्रद भी हवय, एमा पढ़ाई के महत्व अउ हर चीज ला बताए गे हवय, है ना? आजकल आदमी मन ह खाली नौकरी के पीछे भागथे, तो ओकर लिए भी बताए गे हवय। तो संगवारी मन से निवेदन है कि सब झन आओ अउ टीना टप्पर ला देखो। नहीं यार, भैया, अभी आगे पीछे। तो ठीक है, दया मया आशीर्वाद बनाए रहो। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, और जल्दी जल्दी आओ टीना टप्पर देखो। और भाई ना। हाँ, और भाई के चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो, और अपन आशीर्वाद दो, काबर कि आप मन के आशीर्वाद के बिना कोई आगे नहीं बढ़ सके। हाँ। जय जोहार। इधर भी मैं मतलब प्रिंसिपल की बेटी और वो एकदम 10वीं फेल, यहाँ पर थोड़ा प्रमोशन हो गया उसका, टप्पर टॉपर हो गया 10वीं का। तो वही है, मतलब ऐसी हमारी तालमेल ऑडियंस को पसंद आ रही है, तो अच्छी बात है। सबसे मोर बोला। जम्मो संगवारी मन से मैं बोलत हूँ कि मोहन साहू ब्लॉग के ये चैनल है, पिक्चर के खबर देथे और भी बाकी चीजों के ब्लॉग बनाथे, तो मोहन भाई के ब्लॉग ला सब्सक्राइब करो, लाइक करो, बेल के घंटी ला बजाओ और एकर वीडियो ला देखत रहो। मजा।